मेगु ग्वःत लिपा थ्व जुल बाखंया शीर्षक। थ्व बाखंया च्वमि अजिज नेसिन खः। वय्कः तुर्की देशया व्यंग बाखं च्वमि खः। थ्व बाखंयात नेपाल भाषाय् भाय् हिलातःम्ह रमेश काजी स्थापित खः। थ्व देगः लय्‌पति पिहां वयाच्वंगु बाखं खः। बाखं थुकथं न्ह्याइ। मिस्टर फ्र्याङ्क हे पार्टी नये धुंकाः जिमिसं औपचारिकतावश वइत धाये लात, छन्त जिमिथाय् छेँय् छकः नं झासँ रे, झी छकः नापं हे ब्यलि यायेका। दँ दँ न्ह्यःनिसें जिमिगु निमन्त्रणा पियाच्वंम्ह थें च्वंक निम्हतिपुलिं न्ववात, अवश्य वये। जि साधु वन, सासः फी मलाःनि मिस्टर फ्र्याङ्कं धाल, सुं छम्ह तुर्कीपासी छेँय् वनाः छकः नयेगु जिमि साप हे इच्छा जुयाच्वंगु दु। गुखुन्हु वयेगु खः, वये न्ह्यः हे छितः सुचं बिया हये। आः जिमिगु न्हापांगु ज्या जुल त्वालय् थ्व खबरया ध्वाङ पुइगु। लँय् सुनानं न्यन धाःसा, छु खः हसन साहेब, गन लिमलाक? जिं धायेलामय् लिसः बी धुंकी, ज्यू, जिमिथाय् अमेरिकन पासापिं वयेत्यंगु दु, थ्व हे खँय्। थ्व खँ त्वालय् मन्यंपिं सुं हे मन्त। छन्हु त्वालय् च्वंम्ह पसला छम्हय्सिनं न्यन, हसन साहेब, छिथाय् अमेरिकन पाहां वयेत्यंगु धाःगु न्यना, धात्थें खःगु खँ खः ला? जिं थुकथं पहः याना, मानौं थ्व घटनायात जिं छुं महत्व बियाच्वनागु मदु। ज्यू, खः, वयेत्यंगु दु। थ्व खबरं जिगु क्वसं च्वंगु तल्लाय् च्वंपिन्त ला ईर्ष्यां वइँ हे याःगु जुयाच्वन। तसकं नुगलय् हाकु थाःपिं मनूत इपिं, न्ह्याबलें जिमिगु बारे जक हल्ला याना जुइपिं। इमिसं थ्व खँय् बय्बय् याना जुल कि जिमिथाय् अमेरिकन पाहां वयेत्यंगु खः हे मखु। अले थ्व नं कि हसन साहेबं चाय्क चाय्कं हे व हल्ला याना जूगु खः, ताकि थुकिं यानाः ला पसलातय्त व मेमेपिं पसलातय्के बाकि कयाः नयेत अःपुइमा। अले बाकि पुलेमाःपिन्त छुं दिनयात पुले म्वालेमा। व स्वये मफुपिं मनूतय्गु प्रोपागण्डां थुलि प्रभाव लाकल कि छन्हु मन्जुर पन्सारीं त्वाःयापिन्त हुलय् यानाः भाषण झारे यायेगु सुरु यात। झुठ खः थ्व, सरासर झुठ, सुं नं अमेरिकन इमेरिकन वइ मखु, फुक्क चलाख दाउ जिं स्यू। झीत फुइँक्यनेत हसनचां छन्हु गुखुन्हु लाइ, वं म्हस्यूम्ह छम्ह तःधिसे च्वंम्ह भुइसे च्वंम्ह पति मिसा छम्ह गनं लाना हयाः थ्व हे का अमेरिकन पासा धकाः क्यनी। वइगु जालय् फसय् जुइपिं मूर्ख मखये धुंकल आः झीपिं। थ्व फुक्क षड्यन्त्रं जिमित भ्याःभचा नं थी मफुत। आः नं सुनानं वयाः थौं तसकं ख्वाउँक फय् वयाच्वन धकाः धाःसा जिं काचाक्क हे थःगु खँ देतनाः थुकथं धयाबी, तसकं मखुगु जुयाच्वन भाइसाहेब। उकिं झीथाय् छेँय् अमेरिकन पाहां वयेत्यंगु दु धयां थुकी मौसम धाःसा न्हियान्हिथं सिनावनाच्वन। अपरा, समरना, शहर, गां तापाक, सतिक, गन्तक, गुलितक पासापिं व तापाकं म्हस्यूपिं दु। इपिं सकसितं थीथी पौ च्वयाः थन वयेत्यंपिं पाहांपिनिगु बारे खँ थ्यंके छ्वये धुन। इपिं मध्ये यक्व थें अज्याःपिं दु, गुपिं वंगु 10 दँ 15 दँ दुने नाप हे लाःगु मदु, न त इपिं लिसे पत्र व्यवहार हे जूगु दु। आखिरय् छन्हु मिस्टर फ्र्याङ्क वयेत्यंगु सुचं वये वल। जहान भुचे इतःमितः कन, वया थ्वया मन्त। कलाःचां नवाना हल, छन्त गुलि न्ह्यवंनिसें धयाच्वनागु थ्व क्वह्यंगु छेँ त्वःताः न्ह्याथाय्सं छथाय् बांलाःगु थाय् छेँ छकू का धकाः। आः स्व आः, अमेरिकन पासापिं थ्व छेँय् वइ, अले इमिगु मिखाय् थःपिं क्वह्यंपिं गामात थें जुयामच्वनी ला? थ्व लसताया इलय् जि पासा रजबं नं कलाः व मस्त लिसे छेँय् थ्यंकः वयाच्वंगु दुगु जिं वइत थःगु पँ लीकेगु कुतः याना। रजब भाइ, छं हे न्याय या। मिस्टर फ्र्याङ्क झीगु छेँय् वयेत्यंगु ला कि छेँय् च्वंगु सामान स्वयेत वयेत्यंगु? जिं छु स्यू कि रजबया बुद्धिं नं खिने धुंकल, वं धयाहल। तर हसन भाइ, थ्व ल्वःमंके मते कि इपिं थनया छेँ स्वः वयाच्वंपिं खः। छं थःगु छेँय् वास्ता मदुसा छुं खँ मदु, तर थःगु जातिया इज्जत ला बिचाः याये माल नि। कर्पिनि न्ह्यःने थःगु जातिया बदनाम यात धाःसा छं थःगु त्वाःबाःपिनि न्ह्यःने ख्वाः गथे च्वनीगु? छंगु छेँय् न फ्रिज दु, न बँ पुइगु मेसिन हे। अज्याःम्हय्सित अमेरिकन पाहां सःते माःगु हे छाय्? त्वाःबाःयापिन्सं नं आलोचना यायेगु पह पाका हल। थःगु छेँय् अमेरिकन पाहां सःताः झी सकसित अपमानित यायेगु हसन साहेबयात छुं अधिकार मदु। झीसं तुरुन्त हे पुलिसत सुचं बीमाल। विदेशी पाहांपिनिपाखें झीगु पूरा जातिया अपमान जुइगु अवस्था वय्के बी मज्यू। छन्हु छम्ह पसलय् चिधिम्ह म्ह्याय् वयाः मचा भाषां धाल, कका, बाःनं सलाम धयाहःगु दु। छिथाय् छेँय् अमेरिकां पाहां वयेत्यंगु दु हं, तर छिथाय् न ड्राइङ रुम दु, न ज्यालगय् जूगु फर्निचर हे। अले जिं तमं न्यना। बाःनं धाःगु, कर्पिनि न्ह्यःने तसकं मछाला पुइ हं। जिमिसं छकः न्हूगु फ्रिज न्यानागु दु। छिं छिकपिनि पाहांपिन्त जिमिथाय् छेँय् ब्वना हयादीसां ज्यूगु। जितः जरंग तं पिहां वल। जि फुत्त तिनिया मचा न्ह्यःने वना, तर व जिं थी मफय्क स्वानं दुर्र क्वहां वनाः बिस्युं वन। कन्हय् खुन्हु सुथय् मिस्त्री रहमतं छक्वः भ्वं चुयाः जिथाय् छ्वयाहल, गुकिया सारांश थथे दु। यःम्ह पासा हसन, न्यने दु, छं छम्ह अमेरिकन अफिसरयात परिवारया लिसें थःगु छेँ नं क्यनेत थःथाय् सःतातःगु दु। जिगु बिचार दु कि कर्पिन्त थःगु मातृभूमि बारे बांलाःगु प्रभाव लाकेगु छगू राष्ट्रिय कर्तव्य खः। उकिं दकलय् बांलाःगु खँ, पासापिं छंगु छेँय् वयेगु पलेसा जिमिथाय् छेँय् वःसा बेस जुइ। फयांफति याकनं लिसः छ्वया हिँ। जिं पौ ब्वनाकथं झ्यार्रं खुना छ्वया। पाहांपिं शनिबार वइगु जुल। शुक्रबारंनिसें जिमिसं छेँ बांलाकेगु सुरु याना। तःधिपिं चिधिपिं सकलें जानाः थःथःगु ज्या त्वःताः छेँ सफा यायेगु ज्याय् तक्यनाच्वना। छेँय् सुं मपुनाच्वंच्वं हे मिस्टर फ्रेङ्कया सन्देश थ्यंकः वल। तसकं हथाय् छगू ज्या जूगुलिं जिपिं थ्व हप्ताय् वये फइ मखुत, क्षमा फ्वनाच्वना। सकस्यां याउँक सासः ल्हात। छवाःया म्यादं छेँ अझ बांलाकेत कुगाः। आः जिमिसं किस्ताबन्दिं छेँयात माक्व सामान न्यायेगु कुतः याना। तर दुःखया खँ, सरकारं कापः छता त्वःताः मेगु दक्व सामान किस्ताबन्दिं मीगुलिइ प्रतिबन्ध तये धुंकूगु जुयाच्वन। तर पासापिनिगु ग्वाहालिं चाहिँ मासुति अथवा मासुतिया गलिचा छपाः किस्ताबन्दिं न्याये खन। गुकिया पुलांगु मिति तयाः कानूनं ज्वने मफय्केगु व्यवस्था याये माल। भतिचा ध्यबा खर्च यानाः तःप्वाःगु ल्याम्प छपाः नं न्याना हया। शनिबार ससःचिना वःलिसे छेँय् सकल प्राणीपिनि लिमला लानाच्वंगु यानाच्वन। उखे मिस्टर फ्रेङ्कं हाकनं धाय्के हल, सरकारी भ्रमणय् वनेमाःगु जूगुलिं थ्व हप्ताय् नं मजुल, मेगु हप्ताय् वये। जिं छेँयापिन्त सान्त्वना बियाः मेगु छवाः हाकनं पी। कलाःया मतिइ वल, थ्व लसताय् न्यानातयागु वसः आः तकया दुने पुलां जुइ धुंकल। पाहांपिं वइगु इलय् छु वसः पुनाच्वनीगु? छेँय् च्वंपिं च्याम्ह प्राणीतय्त न्हून्हूगु वसः तयाबीगु निश्चय नं सम्भवगु खँ मखु। कलातं सल्लाह बिल, जितः सुल छजु जक तयाबियादिसँ। जिमि कलाःयागु खँ न्यनाः मांनं नं तुरुन्त हस्तक्षेप यात। भम्चित न्हूगु सुल तइगु खःसा जितः नं तयेमाः। कलाः मय्जुया मांया नं जोश वल, जितः नं ऊनी कोट छपाः मदय्कं मगाः। तर मां, थपाय्च्वं ताःन्हु इलय् नं छितः कोट छाय् माः हो? थज्याःगु अवसरय् मतःसा गबलय् तयेगु? आः हानं नं गबलय् अमेरिकन पाहां वइ, न छं जितः न्हूगु कोट तयाबी। त्वालय् च्वंपिं फुक्कस्यां धइथें छुं न छुं चिज बीगु बचं बिल। इमिके च्वंगु वस्तु मुना हयाः छता छता दतले थुकथं ब्वया कि पाहांपिनि मिखा याउँक हे अन जूवनी। कलानं थः छम्ह पासायाथाय् ख्वःसिं मायागु सिँ दय्कातःगु छगू डबल पलंग ज्वनावल। गुकियात बैठकया छगू कुनय् मुस्किलं फिट याना। आः छेँपिन्सं बैठकयात ड्राइङ रुम धाइगु याना हल। शनिबारया सन्ध्या थ्यंकः वल। फुक्क न्यय्कया हयागु वस्तुत सलंसः दँ न्ह्यःनिसें थ्व हे छेँय् शोभा जुयाच्वंगु थें च्वंक खने दयाच्वन। आः फ्रिज व रेडियोग्राम जक वये ल्यं दनि। जिमिसं छम्ह निम्ह सःस्यूपिन्त छेँय् सःताः छेँया बारे बिचाः कयाः सकस्यां जिक्व तारिफ यात। न्यय्कया हयागु रेडियोग्राम तले यंकेत स्वानय् जक छु थत यंके त्यनाः पाहांपिं थुचुक्क थ्यंकः वल। वलं नं थपाय्सकं गलत इलय् वल कि न्यना हे दी मते। छेँया लुखा भचा चिद्वाः, रेडियोग्राम धाःसा साप हे तःग्वः। जिमिसं गुकथं दुत यंकेत स्वया, तर लुखा हे कानाः उइँक कुइँक हे संके मजिल। पाहांपिं पिने, जिपिं दुने, जिमि दथुइ लाक रेडियोग्राम। बल्ल तल्लं घ्वात्तु घानाः दुत यंकेत ला फत, तर छखे धाःसा तः हे ज्यात। परिचय कालबेलि यायेगु औपचारिकता क्वचाय्के मलाःनि पिने गल्लिइ कालाकुला सः ताये दयावल। जिपिं काचाकाचां पिने ब्वाँय् वनाः स्वः वना, हरे, छु स्वयाच्वनेमाः हो? थ्व फ्रिजया सवारी जुयाच्वने धुंकल। धिक्कार, व अल्छिनायात हयेगु ई थ्व ला? पाहांपिन्सं फ्रिज पिने हयाच्वंगु खन कि छु जक मतिइ तइगु जुइ। जिं तुरुन्त न्ह्यपनाः फ्रिज न्यय् ब्यूम्ह पासायात तिजक धया, शरीफ भाइ, आःयात जिमित म्वाःल थ्व, छिं लित यंकादिसँ। व महाशय जक गन खँ न्यनीम्ह धकाः व ला हाला हल, हसन मियाँ, जन्मकाःछि सुं छम्ह पासायात ग्वाहालि यायेगु अवसर चूलाः वःगु थ्व हे खः। छु छं जितः थ्व पुण्य ज्या याके मबीगु ला? वं थुलि धइकथं ज्यामितय्त ब्वःबिल, छु वातां वातां स्वयाच्वनागु? नु, दुने यंकि। थुबलय् जिगु मिखा जिमिगु छेँय् लिक्क च्वंम्ह शरीफया म्ह्याय्के जूवन। वं जिमि पाहांपिंलिसे अंग्रेजीं पारापारां खँ ल्हानाच्वन। थज्याःगु हालतय् ल्वाये मालीबलय् धकाः जिं नं छम्ह दोभाषी प्रबन्ध यानातयागु खः। जिं दोभाषीत छखे यंकाः न्यना, थ्व मिसा मचां पाहांपिं नाप छु खँ ल्हानाच्वंगु? दोभाषां कन। छु धयाच्वंगु धाःसा, तुर्कीत थःथवय् साप हे ग्वाहालि याइपिं खः। हसन साहेबया छेँय् फ्रिज मरु। उकिं जिमिसं बिचाः याना कि वयात पाहांपिनि न्ह्यःने मछालापु मजुइकेत छुं दिनया लागि थःपिनिगु हे फ्रिजसां बियाबी। छिं थन गुलि नं चिज खंगु दइ, व फुक्क थुकथं हे ग्वाहालि मुंगु खः। थ्व खँ न्यनेवं जिगु मिखां छुं मखन। जि जक जूसा व मिसा मचायात शरबत ज्वनाः गल्ली छपुं लुया यंके मास्ति वल। तर पाहांपिनि न्ह्यःने अथे याये मछिन। थुबलय् जिगु छेँय् सारा प्राणीपिं माः चिनाः पाहांपिनि न्ह्यःने दं वल। छम्ह पासां जितः थुइकूगु नं खः, छेँयापिं सकलें छकलं पाहांपिनि न्ह्यःने छ्वये मते, नत्रसा इमित चिन्ता व उत्सुक जुइ कि थ्व मनुखं थुलिमछि सित गुकथं प्वाः थनातल जुइ धकाः। तर आः थ्व मिस्तय्त सु थुइकीपिं? जि क्वसा माः यानाः बांलाक वसः पुनाः मुं वल, गनं ब्याहा भ्वय् वनेत्यंपिं थें च्वंक। भचा जाय्‌काः जि दना, अले इमित क्यने थें यानाः फ्रिज चाय्‌केगु कुतः याना, फुक्क बल याना, तर अहँ, इके धिके हे मसं। लिपा सिल, शरीफ साहेबं तालं ग्वयातःगु जुयाच्वन, अले हथापथासं ताःचा नं थःगु हे खल्तिइ तुं तयाः यंकूगु जुयाच्वन। जितः थ्व आपतं मुक्त यायेत कलाः नं साप हे बुद्धिमत्तापूर्वक चाल म्हितल। कलाः नं तुरन्त हे धाल, "हसन, रेडियोग्राम छकः चाय्‌कि रे।" जिं फ्रिजयात त्वःताः रेडियोग्रामपाखे कुस्ति ल्वायेगु सुरु याना, तर व दुष्टं नं ग्वाहालि यायेत मानय् मजू। जिं वयात नं त्वःताः फ्रिजय् लिक्क वया, अले फक्व बल पिकयाः चाय्‌केगु कुतः याना। लिच्वः थ्व पिहां वल कि खापया ह्यान्डल चुइला वयाः जिगु ल्हातिइ लाः वल, अले खापा गथिक अथे हे बन्द जुयाः जितः गिजय् यानाच्वन। मिस्टर फ्र्याङ्क तसकं ह्वःह्वःपुक न्हिल, न्हिलाच्वन। जितः व स्वब्बत मदुगु खनाः साप तं पिहां वल। तर पाहांयात छुं धाये नं ला मजिल नि। कलाःयात ब्वः बीगु सुरु याना, "बेगम, छ आम्कन ल्हाः प्वःचिनाः छु तमासा स्वयाच्वनागु? थ्व विदेशी पाहांपिं न्ह्यःने जितः थथे मछालापुसे च्वंकेत आम वसः हीगु मेसिन छां ला चले यानाबीमाः नि, ताकि थुमिगु ध्यान मेसिनपाखे थहु। थ्व मेसिन नं छम्ह त्वाःबाय्‌म्हय्‌सिगु हे खः।" कलाःचा मेसिनया न्ह्यःने वंबलय् सीदत। उकी छगू स्विच नं भरियातय्‌सं स्वानय् थत हःबलय् तज्याये धुंकल खनी। अबलय् लाक त्वाःया ल्याय्‌म्हचात छपुचः वल। अले अमेरिकनतय्‌त धक्व लय् यायेत छपु पुचः म्ये हाला हल। गुकथं नज्या सिधल, पाहांपिं बिदा कयाः दन। गल्लिं पिहां जक वन, सलंसः मनूतय्‌सं इमित भुनाः मस्तय्‌सं लापा थाना हल। छम्ह छम्ह दतले पाहांपिंनिसें ल्हाः मिलय् यायेगु कुतः यानाच्वन। तसकं मुस्किलं मिस्टर फ्र्याङ्क व वइ कलाःया ज्यान बचय् जुल। इमिगु ज्यान ला बचय् जुल, तर इमित बीगु पार्टीया सजाँय जिं थौंतले फयाच्वना तिनि। उखुन्हु गुलि नं चिज न्यय्‌कया हयागु खः, उकी तःमज्याःगु व मस्यंगु धइगु छुं चिज हे मन्त। भगवानं जक स्यू, थ्व फुक्कया बाः आः जिं मेगु 9 दँ लिपा चुक्ता याये फइ थें। बाखं क्वचाल।